ज़रूरु आहियूं पर एतिरा किरियल नाहियूं कि तव्हांजो हर ज़ुल्म सज़ा ॾाढो दफ़न करे थींदो थां न त तव्हांजी झोपड़ियुनि खे बायो ॾियणु छॾींसि बायो पर मां तोसां मोहबत नथी कयां खिलड़ा माण्हू ॻाल्हि ते करे ही घोड़ा केर ॾेई वियो अथई कवलनि जहिड़ी कोमल दिल ते मुंहिंजो सुख चैन तबाह थी वियो जंहिंखे तूं मोहबत थो चवीं न उहे हवस जा ज़ंजीर आहिनि ऐं ख़ुदा न करे जो तूं मूंखां जुदा जेका बि ॻाल्हि आहे मूंखे खोले ॿुधायो बस गुरबत ॻाल्हि हूंदी आहे सिक तूं हुजे सजण लॻंदी आहे न त हिकिड़े दिल पर छो अचां न जे भाई त हर हर छो अचां न जे भाई त हर हर छो अचां चओ अॼु पंहिंजे ख़ुदा खे शिकार कबो ज़रूर कबो जो है जिद यहाँ को पलांद रहल था जा तू पंहिंजे सिक ते शर्म मां तो पिन पर छोटे का ॾिठो त मूंखां वधीक बुरो केरु न थी चओ अॼु पंहिंजे ख़ुदा खे अॼु हुनखे पिन खे और पंहिंजे वसीम जी मोहबत सां पिनी ॾेखार पंहिंजी निनल संदगी वापस हो मां मरी तोखे झलियो हो न त मुंहिंजी जागीर मां कुल खणण जी कोशिश न कजांइ पर तूं न मुड़े हाँ पर तूं न मुड़े उनजी सज़ा तोखे ज़रूर मिलंदी शमशेर ख़ान मरियम तुंहिंजे जागीर जे कंहिं बाग़ जो गुल नाहे मुंहिंजी मोहबत आहे तुझी मोहब्बत जरूर आहे पर असां जो जिद आहे जिद नादान सफ़ा को नादान जंहिंखे तूं मोहबत तो समझी न उहा असांजी जागीर आहे इहा तव्हांजी भुल आहे मां तव्हांजी जागीर न पर पंहिंजे वसीम जी मोहबत आहियां उनजी चाहत आहियां ऐं वसीम मुंहिंजे लाइ मुंहिंजो मिज़ाज ख़ुदा आहे चओ अॼु पंहिंजे ख़ुदा खे त असांजे अज़ाब खां तोखे बचाए पंहिंजे ज़बान खे लगाम ॾे हू ॾिस पंहिंजे मोहबत जी क़दर
पर और थोड़ी रात शमीर खान मां चवे तो अञा बि मुड़ी वञ जालमो मुके छॾे ॾियो वसीमा मुके बचा शमशेर अरे मुते जुल्म न कर मुखा मुझी मोहब्बत न खस अरे मूं पंहिंजी हार मञी खुदा जे नाले मुते जुल्म न कयो असां हुनखे तेरे ई दफ़न करे छॾियो असां सां बग़ावत करण वारनि जो इहो ई अंजाम थींदो शमशेर खान न हिन आशिक़ खे थिरत ई ज़िंदा रहे ऐं पंहिंजे महबूब जे क़बर जे मथां सॼी ज़िंदगी रोंदो रहे या त रोंदो ई रहंदो या चरियो थी वेंदो शमशेर खान मूं ग़रीब जी एतिरी हिसियत न आहे जो मां तोखां पलांद वठी सघंदुसि अॼु मां हीअ ख़ाली झोली खणी तोखे बददुआ थो ॾियां तो खुदा करे तो तोखे भी कैसा मोहब्बत थो शमशेर तू भी जे सिकंदे ही सड़ंदो रह बराता हां ए मुझे सिर जा साईं छा तो ॾिसी पंहिंजी सुहिणी क़िस्मत खे पियो ॾिसां पर मुंहिंजी सुहिणी क़िस्मत त तूं आहीं मुंहिंजा सुहिणा साईं कॾहिं कॾहिं सोचींदी आहियां त ख़ुदा मूंखे मुंहिंजी ज़िंदगी जो हिकु अनमोल तोहफ़ो ॾेई छॾियो आहे मरियम मां जॾहिं बि चंड जे चांडोखे खे ॾिसंदो आहियां त वॾे फ़ख़्र सां चंड खे चवंदो आहियां त ए चंड तोखां वधीक त मुंहिंजो चंड सुहिणो आहे मुंहिंजे सिर जा साईं तूं मूंखे चंड जी चांडोगी सां न भेट छो त मां हिकु मिटीअ जी ठहियल हकीर आहियां मूंखे पूरो हक़ आहे त मां तोखे चंड खां वधीक चई सघां थो छो त तूं मुंहिंजो महबूब आहीं हा वसीम तोखे पूरो हक़ आहे तूं त मुंहिंजे वार जो मालिक आहीं पर कॾहिं कॾहिं सोचींदी आहियां त तुंहिंजी चाहत मूंखे चरियो न करे छॾे ऐं हीअ ज़ालिम दुनिया तोखां परे न करे छॾे मरियम ख़ुदा एॾो बि बेरहम न आहे जो पंहिंजे प्यार ते कहर जी विॼ किराए ऐं ॿिनि प्यार कंदड़नि दिलनि खे जुदा करे छो त मरियम ख़ुदा ख़ुदि इश्क कयो आहे ऐं ख़ुदा न करे जो तूं मूंखां
जुदा थी तूं जुदा थिए त मां जहिड़े मरी वेंदुसि ईअं न चओ मुंहिंजे सिर जा साईं अलाह तोखे मुंहिंजी ज़िंदगी जा बि ॾींहं ॾे वलेरी इस पंहिंजे लाॾे लॻा कमु नाश्तो डाइनिंग टेबल ते लॻो पियो आहे खान साहब 50 ॾींहं आहे पहुतो इनखे सिर्फ़ु तो ई दादलो कयो आहे हाँ बेशक खान साहब मां ई हुनखे दाख़िलो कयो आहे छो जो मुंहिंजो हिकिड़ो ई त पुटु आहे मां केॾो न ख़ुशनसीब आहियां जो मूंखे तो जहिड़ी ज़ाल मिली आहे जंहिं मुंहिंजे भाउ खे औलाद खां वधीक प्यारु ॾिनो आहे ऐं मूंखे वधीक ख़ुशी इहा आहे त तो पंहिंजे औलाद जी ख़्वाहिश खे मारे मुंहिंजे भाउ खे पंहिंजो पुटु सम्झो केरु थो चवे त मूंखे औलाद कोन्हे ख़ुशि नसीब त मां आहियां जो मूंखे शमशेर जहिड़ो पुटु जो मिलियो आहे वसीम थी सघे तो अॼु खां पोइ तुंहिंजो मुंहिंजो मिलण न थिए छो जो मां छा तूं मरियम छा तूं मूंखां हिकु पल बि परे थिए मां त मरी वेंदुसि मरन तुंहिंजा दुश्मन मां त मज़ाक पई कयां छा मुंहिंजो एतिरो बि हक़ न आहे जो मां तोसां मज़ाक करे सघां मरियम पंहिंजे जुदाईअ जी ॻाल्हि मूंसां मज़ाक में बि अहिड़ी मज़ाक न कंदी कर छा ॻाल्हि आहे तव्हां ॿिन्ही जी अखियुनि में लूक हा यार अली ख़ैर आहे पर तूं ॿुधा काॾे तयारु थियो आहीं यार वसीम मां कुझु ॾींहं लाइ कराची पियो वञा अदा अली तूं असांखे ॿुधायो बि कोन ऐं ईअं ओचितो ओचितो वञे पियो बसि अचानक कमु थी वियो आहे मां तव्हां ॿिन्ही खे हिक ॿिए जी पारत करे थी वञा ठीकु आहे पंहिंजो ख़्यालु रखिजो यार काफ़ी ॾींहं थी विया आहिनि को शौक़ु शिकारी न आहे कयो हा यार चई सच थो यार दिल थी चवे अॼु हरणीअ जो शिकार कजे यार अमजद शिकार कजे त कंहिं शींहं जो शिकार कजे हरणी जो को शिकार आहे शिकार कबो ज़रूर कबो पर ॿिनि पेरनि वारी हरणीअ जो इते रखो न
यार सदाई ॾाढो परेशान को बिठो आई वॾो मसलो आहे यार, वॾो मसलो आहे यार बैटरी कान थी हलई आहे न बैटरी जो मसलो न आहे सिग्नल कोन था चमचा न इहो मसलो ई न आहे कहिड़ा मिस कॉल ते तंग तो करई आहे मूंखे छो केरु मिस कॉल में तंग कंदो छॾिया अब मसलो छा अथई वॾो मसलो आहे ईअं सम्झ त टावर खां वॾो मसलो आहे टावर खां बि वॾो मसलो को अञा बि जहिड़ो ई अड़े को वज़न कोन्हे न उन मसले में कुत्ते जो दिमाग़ ते माण्हुनि जा दिमाग़ जी रग फाटी पवंदियूं आहिनि तूं अञा जहिड़ो ई हल अहिड़ा बि माण्हू आहिनि दुनिया में तोप ते तोप मञोसीं न मञोसीं अड़े ॻाल्हि त ॿुध न चरिया हा ॿुधा ॿुधाए मार भई रेलगाॾी ते जाए चुपी नथो करी मसलो ई आहे जो मसलो न तूं कोन सम्झी सघंदे बसि छॾ मसले ई अरे ॿुधा न कुत्र वारी मशीन जल्दी ॿुधा मसलो ई आहे जो बाबा हाणे न तूं सम्झंदे ई कोन त हरू भरू भई ॿुधायां टाइम सां कयां पंहिंजो यार न मूंखे हाणे मूंखे ॿुधा बसि हिते ॿुधा मूंखे हा मसलो इहो आहे कंहिंखे ॿुधाइजां न ठीकु आहे मसलो ई आहे जो न तूं हली कोन करे सघंदे हरू भरू तोखे ॿुधायां भई फ़ाइदो कहिड़ो अरे चो माना मूंखे ॿुधा मूंखे तूं जज़्बाती छो थो थी मूंखे मसलो त ॿुधा हा मसलो हा ईअं हाणे मां सम्झुसि तूं ॻाल्हि सम्झी ईंदे थोरो तूं जज़्बाती थी वई न मसलो ई आहे जो तोखे मां ॿुधाईंदुसि ऐं मूंखे लॻे थो तूं हल करे वेंदी न ॿुधा रुगो हाणे मसलो ही आहे जो पर्सनल मसलो मां कंहिंखे छो ॿुधायां छॾ मासी मीजा पुट मूंखे ॿुधा ई छो नथो हा ॿुधा मसलो ॿुधा रुगो मसलो रो न अला ॿियो पी ॾींदी मसलो ही आहे जो हिकिड़ी न तूं लूसी आहीं तोखे कोन ॿुधायां अरे ॾेरा जायो हे भॼी आवे हाँ हल मसलो ॿुधा मूंखे जल्दी मूंखे मसलो ॿुधा त मां ये भितर रखण थो मैं चरियो ॿुधाई थो या न हाणे ॿुधा इहो छल ॿुधाए न पहिरियां ॿुधा अरे इहो उछल न इन खोप में ॿुधाए कोन ॾिस ॿाह न किरी पई उछल वज़न घणो न खण उछल बसि ॿुधाए थो हाणे ॿुधाए छा आहे जो मूड अथई न ॿुधण जो हा छा आहे जो हिकिड़ी छोकिरी आहे उन सां मुंहिंजो थी वियो आहे इश्क लख जी लानत अथई तूं छोकिरी सां इश्क जिस्त जी प्लेट तूं बि छोकिरी सां इश्क थो करी अरे चरिया मुंहिंजी उमिरि एतिरी कोन्हे वार आहे उस में छा थी विया आहिनि रंग थो कयां वरी नज़र ते असर थो पए ॿ टे चकर ईअं हलंदे ॾींहं जो गारे में हलियो वेंदो आहे ख़बर ई कोन पवंदी आहे ॻाल्हि ॿुध न हा ॿुधा पर मसलो ॿियो आहे इश्क त थी वियो आहे छोकिरी थी चवे त शर्त अहिड़ो ॻरो शर्त रखियो अथई जो चए थी त ॻाइणो थी हाणे तोखे त ख़बर आहे असां अहिड़ा बेसुरा असांजूं मायूं सेरा चवंदियूं आहिनि पाड़े वारा जे दर खड़काईंदा आहिनि मां कसियो कजो थियो अरे बाबा इहा का ॻाल्हि ई कान्हे इहो को मसलो ई न आहे मुंहिंजो दोस्त आहे उस्ताद बसर हल छा ॻाईंदो आहे जिथे बाबा ॻाई छपर ई किरी पिया अरे मायूं माना छपरनि था जे मथे किरियूं जेके कोठनि ते बीठियूं वरी मथां ते किरियूं माना जेके राग पियूं ॿुधनि पियूं न बाबा छा ॿुधायां त माण्हू के वञी वाटरनि में किरिया के किथे किरिया परे खां भॼंदा पिया अचनि राग ॿुधी अच्छा मां जो ॻाए पियो फायरिंग थो न बाबा माण्हू बसि आशिकनि जे गान त सिखंदे बसि हिन महिल ई वठी हलो साथू मॾे बसर ॾे बसर ॾे अच्छा बसर हा पूरी मुंहुं ई ॾिसंदे न तूं चवंदा बसि छोकिरी मूं ते आशिक थिए ई थिए अहिड़ो हुनजो ख़ूबसूरत मुंहांडो आहे जो बसि छा हल हाणे अचु त मां वठी हलिया अड़े मिठू कुझु शर्म कर असां पेनू फ़क़ीर आहियूं असां पिनी पंहिंजे पेट जी बुख मारींदा आहियूं अड़े ही तुंहिंजो पोड़ो पीउ खट ते बीमार पियो आहे ही तुंहिंजी भेण मुर्क पिनी सॼे घर खे हलाए थी कुझु अहसासु कर ऐं तूं पंहिंजे नशे में रुगो किरियो पियो आहीं अड़े कुझु शर्म कर तूं बि भेण सां गॾु पिनण जे लाइ सुबुह जो निकिरी वञ कुझु ॾोकड़ कमाए मूं पोड़े पीउ जे लाइ दवा वठ
मां पिनण कोन वेंदुसि जे मूं हीरोन चर्च छॾियो त आऊं तोखां अॻु मरी वेंदुसि तुंहिंजी दवा खां वधीक मूंखे हीरोन खपे जेकॾहिं तोखे हीरोइन लाइ पैसा खपनि न त पाण वञी पिन मां जेको पिनंदसि तो पंहिंजे बाबा जो इलाज कराईंदसि तूं जेको पिनी पंहिंजे हीरोइन वटि जा तो जड़े भाउ खां त ख़ुदा मूंखे भेण ॾे हा घटि में घटि मूंसां पिनी मुंहिंजी मदद था कराए हा हिकिड़ो मिंट मूंखे तोसां कुझु ॻाल्हाइणो आहे हा साहब ॿुधायो छा ॻाल्हाइणो आहे मूं फ़क़ीराणी सां मां चाहियां थो त तूं पिनण छॾे ॾे जी साहब तव्हां छा चयो मां पिनण छॾे ॾियां पर छो साहब मूंखे तोसां मोहबत थी वई आहे सच पुछो न जॾहिं खां मूं तव्हांखे ॾिठो आहे न मुंहिंजो सुख चैन तबाह थी वियो आहे साहब छो था असां फ़क़ीरनि सां मज़ाक न कयूं ही मज़ाक न पर हक़ीक़त आहे हिन शहर जो वॾे में वॾो अमीर तुंहिंजे सादे लिबास ऐं तुंहिंजी सादगी ते आशिक़ थियो आहे सच पुछो जॾहिं खां तोखे हिन शहर में ॾिठो अथमि न हिन शहर में ॿियो को वणे ई कोन थो अॼु ई हिन शहर जो मालिक तोखां तुंहिंजी मोहबत जी ख़ैरात थो घुरे छा हिन मोहबत जे फ़क़ीर खे मोहबत जी ख़ैरात मिलंदी साहब ख़ैरात घुरण असां फ़क़ीरनि जो मुक़दर आहे ऐं पिनण असांजी तक़दीर कॾहिं बि ॿीहर कंहिं फ़क़ीर सां इहो मज़ाक न कजो बाबा राग अॼु खुथल गाबो अरे बाबा ये न बाबा राग खुथल खुथल उस्ताद बिस्मिल्लाह उस्ताद बाबा उस्ताद बाबा मां बिस्मिल्लाह मां अल्लाह तुझे टाइम खत्म सब बता से करना तो बिस्मिल्लाह बिस्मिल्लाह बाबा ओ आंटी ही उस्ताद आने ही पूछा त करने ये जो करे अरे मां भी सिखा पे दो मालवारी पार्टी हो बाबू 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 बाबा बाबू मूं त शादी कोन कई बाबू जी जी वाह जो राग सिखंदे अथई हा बाबू तूं ही मां चवां थो तूं अहिड़ो राग सिखंदे तोखे अॼु अहिड़ो राग सेखारींदुसि उहे सुर तोखे ॿुधाईंदुसि जो कंहिंखे ख़बर ई न आहे हा हे जेके पहिरियां सुर स्टार्ट कई इहे सुर बाबा शुरू खां धक चंबो मां तोखे आज़माइण पियो चाहियां उस्ताद वॾो रागी आहे तूं ॿुधाए मां शागिर्द अरे हिनखे नही ख़बर न तूं मूंखां सिख मूंखां सिख हाणे शुरूआत था कयूं तव्हांजे घरां मकसद अरे बाबा घरां जो मकसद आहे इहो राग जो हिकिड़ो नमूनो आहे अच्छा राग घराणो हा सही है न उनजो नालो आहे राग जो आहे शुरूआत था कयूं माना राग जो नालो आहे तव्हांजे घरां राग नालो आहे तव्हांजे घरां अरे मुंहिंजे घरां न तव्हांजे घरां हा हा तव्हांजे घरां इहो राग जो नालो आहे राग जो नालो आहे तव्हांजे घरां ठीकु आहे हाणे उहो शुरू था कयूं हाणे तूं पंहिंजो थोरो पाण हा हा करे ॾेखार ॾिसां तो में केतिरो दम आहे हा अब ये बड़ो कुतो करनो कारो कुतो कोन वागो न हाणे शुरूआत करणी आहे
राग ठीक आहे बो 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 हा हाय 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 बो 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 हाय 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 अबाने खंगी सिरप तो साईं हाणे एॾो कहिड़ो रागनि खां शुरूआत करी त बाबा को 16 ई तरीक़े सां सेखार न अरे तो राग कद्दू तो सेखारिया कद्दू राग कद्दू हाँ ठीक आहे हाणे जीअं तूं खाई पीए थो राग बि खाईंदा पीअंदा हा सही सही खाईंदा पीअंदा त हाणे 2 रुपया ॾे जो राग जे लाइ कुझु घुरायूं थो हाँ हा 5 रुपया लाज़मी न हा हाणे उस्ताद हे बिस्मिल्लाह हे दश कुछ पहिरीं हिन जी जॻह में तूं तोराए वे हा का हा बिस्मिल्लाह कम करूं मां पलटी उस्ताद तू वे हे उस्ताद हाल करिया भाई जो सिरूं भगल न था एतवार बूत जड़ो उस्ताद बसर खान जिंदाबाद हा हाणे शुरू करो हा ऐसे में करी मैं राग दस खान राग तो सिकी कुछ तो नहीं ठा उस्ताद ले बस शमन मिला जो कहीं दोस्त हाँ समझ मिला हाँ ठीक है तो इधर का शुरू अञा शुरू ही कोन थो कयां तो जो को शुरू कर यार शायरी वही दकड़ी अञा शुरू ही कोन थो कयां दा माफ़ कजां तोखे दकड़ अचे यार अञा शुरू ही कोन थो कयां भई दकड़े जी हूंदी मुंहिंजी पंहिंजी हूंदी न मां नओ आहे न थोरो मुंझां थो न मुंहिंजी कहिड़ो सौ ते आयो आहे सिखण न न ॿिया मां ॾींदो था त उस्ताद खे टेकाए छॾींदुसि चुप करे वे ॿुध न पोइ मोचीअ खे हारनि जो ऑर्डर बि ॾेई आयो आहियां ओ न हुनखे हो जेके हार ठाहींदा आहिनि पैसनि वारा हारनि वारो मोची गैस में बूट चई आयो आहे न पोइ उहे पाराईंदासीं न न ठोकींदासीं ठोकींदासीं ठीकु आहे न सिखियो हा त विच में न ॻाल्हाए नथो मां हलां थो बस न न उस्ताद कावड़ न कर साग गनर भिंडी तूरी तूरी मासे नूरी हा अरे मासी नाले तो ॿुधायो मासी जो नालो मुंहिंजो न घणो पोतार काट मूंखे ख़बर कान्हे राग जो इहो राग कहिड़ो आहे पोड़े जा नाला तो वठी बाबा साग गनर भिंडी तूरी हा मासे नूरी हा तव्हां जेके नूरी आहे उहो रागे नालो आहे रागणी आहे न हुनजी मासी आहे न तूं पंहिंजे घर जी ॻाल्हि छो थो कर सम्झी ठीकु आहे हा मां गया मन इहो हा साग गनर एॾो साग खे वॾो न कर न बाबा छो गनर नंढड़ो हूंदो आहे वॾो करे तव्हांजी देगड़ी में कीअं पवंदो असां देगड़ी जी बि ख़बर अथव हा पोइ त कप गिर बि ॾिठो हूंदे हा साग गनर भिंडी तूरी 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 इहो छा आहे तूरी बचे न उस्ताद तूरी खे छो थो पचाई तूं नहीं पचाए तूरी खे पचाईंदो यार छा आहे हा अरे साग गनर भिंडी तूरी वाह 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 पर एतिरो तकिड़ो न चइबो छा मां मिसाल अचां तव्हांजे घर अचां तकिड़ो ईंदुसि आसियाली छा कंदुसि बाबा अचां हिन जा जीअं हलियो ईंदुसि यार उस्ताद हर असांजे घर छो थो अचे बाबा तूं मुंहिंजो बच्चो ई न तूं मुंहिंजो बच्चो ई न हा हा मां तुंहिंजो उस्ताद आहियां पोइ मूंखे पंहिंजे घरां झली ॾे हा सही आहे मुंहिंजो त पंहिंजो आहे कोन ईंदी काॾे हा हा फासी पियो आहे बच्चे मुकूं थो कयां भला पेट में वलोटा था पवनि बुख ते साग गनर भिंडी तूरी तूरी मोचड़ा खाईंदे ज़रूरी ज़रूरी हिन में आहे न वठी केॾे आयो आहे मार में ख़ुदा अरे न बस तूं अॼु तूं सिखी न आसे आसे इहो सबक़ तोखे रोज़ ॾींदो हाँ माने इहो चवंदो तव्हां चवंदो साग गनर भिंडी तूरी हा। साग गनर भिंडी तूरी हा, सही आहे। इहो सम्झ सरगम अथई वाह वाह जंहिंखे बि ॾिनी साग गनर भिंडी तूरी वाह वाह साग गनर भिंडी तूरी हा। इहो माना तोखे चवणो आहे हलो हाणे इहो पहिरियों माना भल यादि करे हा ॿियो वरी सुभाणे करेले यादि थींदो अथई हाँ हलो ठीकु आहे ठीकु आहे बाक़ी सबक सुभाणे बाक़ी सबक़ सुभाणे
हथ थी ॿधां ख़ुदा जे वास्ते मूंखे वञण ॾियो। थायल शिकार खे असां ईअं छॾे ॾींदासीं? असां फ़क़ीर तव्हांजो छा बिगाड़ियो आहे? यार ही फ़क़ीरानी त वॾी सुहिणी आहे। दिल त चवे थी त हिन फ़क़ीराणीअ जी रस पीजे। त पोइ ॾिसो छा था। बच्चा केरु आहे? छॾे मुंहिंजो समझ आ। वाह साहब वाह, हथ सां पंहिंजा माण्हू मोकिले उन्हनि खे ॿ टे धक्का हणी मुंहिंजे दिलि में पंहिंजे लाइ मोहबत पैदा करण था चाहियो। मुर्ग ही तूं छा थी? मां नाहे हिननि खे मोकिलियो, बाक़ी इहा ॻाल्हि सच आहे त मां तोसां मोहबत कयां। शमशेर साहब, पोपट भले केॾो बि सुहिणो हुजे पर बाज़ार में ख़रीदारी गुलनि जी थींदी आहे। ऐं मां बि हिकु पोपट ई आहियां। मां मुरझायल गुल आहियां, तूं प्यार जो पोपट आहीं। मुझी लक जो मिलो प्यार मुखे
कोन थी थिए। मुझे सिर जा साईं जुदाई तो मुखां भी बर्दाश्त कोन थी थिए, पर वक्त जे वहुरे खे ॾिसी पोइ अहिड़ो कदम खणंदासीं जंहिंमें पंहिंजे प्यार ऐं प्रीत जी पत रहिजी वञे। वसीम मूं ख्वाब ॾिठा आहिनि त तूं मुंहिंजो घोट ऐं मां तुंहिंजी कुंवार थियां। वसीम जॾहिं मां पंहिंजी शादीअ जे ॻाढ़े लिबास में हुजां ऐं तूं अचे वेस में अचे मुंहिंजे घूंघट खे निमाणनि ऐं शर्मीली अखियुनि सां खणी पंहिंजे नेणनि सां मिलाईंदे, जॾहिं बि प्यार जा ॿोल ॿोलींदे ऐं मां शर्म सां पंहिंजे घूंघट खे वरी पंहिंजे चेहरे जे मथां आणे पंहिंजो चेहरो लिकाए छॾींदमि। जॾहिं तूं पंहिंजे चेहरे खे लिकाईंदीअं त मां पंहिंजे चाह जी चाहत सां, बारिश जे हल्की बूंदुनि सां ऐं प्यार जे समायल हथड़नि सां तुंहिंजे लिकाईंदड़ चेहरे जे घूंघट खे मथे करे नेण नेणनि सां मिलाए दिलि मां मोहबत भरियो आवाज़ में ए मुंहिंजे सिर जा साईं गुलाब जे पनखड़नि मां ठहियल ए मुंहिंजा महबूब, पंहिंजे हिन चेहरे खे हिन आशिक़ जे अखियुनि खां न लिकाए, छो त तुंहिंजे चेहरे में समायल मुझे कुल कायनात बस मुझे सिर जा साईं बस मुंह हारायो ऐं तो खटियो। शमशेर, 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 छा ॻाल्हि आहे? काफ़ी ॾींहंनि खां मां तोखे चुप चुपी ॾिसां। ख़ैर त आहे न? जेका ॻाल्हि आहे मूंखे ॿुधाए। हा भाॼी ख़ैर आहे। भाॼीअ जो ॿियो नालो माउ बि हूंदो आहे, ऐं माउ पंहिंजे पुट जे उदास चेहरे खे ॾिसी सम्झी वेंदी आहे त हू परेशान आहे। छा ॻाल्हि आहे? मूंखे मोहबत थी वई आहे। मोहबत? अच्छा, उहा कहिड़ी ख़ुशनसीब छोकिरी आहे जंहिंखे मुंहिंजे पुट सां प्यार थी वियो आहे। भाॼी मां तव्हां खां हिकु नंढो सुवालु कंदुसि। असांजे हिन पके घर में अगरि जेकॾहिं का मिटी जी शइ रखिजे तव्हां हुनखे सजाए रखंदो या ॿाहिरि कढे उछलाईंदोसि? मां तुंहिंजो मतिलबु न सम्झी सघियसि। भाॼी मतिलबु साफ़ आहे, मां जंहिंसां मोहबत थो कयां उहा हिकु ग़रीबाणे लिबास में सादगी सां संभाल चाहे ऐं हुनजो कखनि जो घरु आहे। मोहबत अमीरी ऐं ग़रीबी खे नाहे ॾिसंदी। शमशेर खान ॿुधा तो आहे केरु? अदा हू पिनण वारी फ़क़ीरी आहे। पंहिंजी ज़बान खे लगाम ॾे। ऐं मूं त सम्झो त हू का ग़रीब ख़ानदान जी छोकिरी हूंदी, पर तूं हुन औरत खे हिन घर जी राणी बनाइण थो चाहीं जंहिंजो को ख़ानदान ई कोन्हे। इहा ॻाल्हि पंहिंजे ज़हन में तो कीअं थी ऐं तो सोचो कीअं त हिकु पिनंदड़ औरत हिन घर जी ज़ीनत थींदी? अदा मूं सिर्फ़ु मोहबत कई आहे। मुंहिंजी मोहबत जा पेज सिर्फ़ु मुल्क सां हूंदा। उस्ताद जो नालो उस्ताद मुंहिंजे ख़्याल में उस्ताद नालो बि बसर आहे, त उन्हनि राग बि भाॼियुनि में को सेखारियो हिकिड़ो। हा साग वरी चइबो गनेर वॾो न कर तव्हांजी देगड़ी नंढड़ी आहे। साग गनेर
मज़ो न थियो यार इहो कहिड़ो रागी आहे जो साग जन भाॼियूं वेठो सेखारे मार बद ॿुधाए अचे मारो यार हिन खां सभु ॻणे ॻणे हिसाब जो न 25,000 पूरा ॻणे ॾिना मार पे दे उस्ताद साग जन भिंडी तूरी हां कुटो ए तू ही जा आहे यार कीअं लॻी मुंहिंजो उस्ताद साईं उस्ताद तुंहिंजो हाणे जेतिरी तारीफ़ कजे घटि चरा तुंहिंजो जेको उस्ताद हो उस्ताद कुझु लभे कोन तुंहिंजो मगज़ फाड़िया मार भई गुदारी छो राग साग गनर भिंडी तूरी अरे भाई राग जा क़िस्म न तोखे कहिड़ी ख़बर राग जी 50,000 कट 50,000 कट मार अरे माण्हू तो मारी माण्हू ही तू माण्हू ही बाकी गरीब के फुराए दी मार भई 25,000 रुपया अब रासा करी दी उधर हां यो दोस्त आ करी नहीं न हां अब मुंह करोड़ो कयो मुखे शादी तो मां कराई तो मैं चरिया शादी तू तो कराई हां हां तो पेरा बुधाया तो मैं हुन छोकरी ले मेहनत ही न कया तू परणाई तो ना उन्ने सही मां कराई तो मैं चरिया अच्छा मार चोला पेंजो संगदा जो ना असा के पाण के कान थी मिले पर हाने गाल बुध मुखे तो कुछ 5 रुपया दे न तो खेवरी छाजा मुखे खप पक्का है तो ने 25,000 में 5 तो पाण रड़क्या हुंदा मार भई अल्लाह तो दे रुपया बना पर हाने गाल बुध हां छोकरी वाला किया छोकरी किया हमने किया छोकरी चरा दे अच्छी तो ना वो ने कोने हुए जगह राय कोने जगह ड्रिगे सा परनिया ड्रिगे सा ऐश्वर्या राय अच्छी उने जड़ी दस चप्प जेके दस ना वो मार धाड़ी जड़ा दस आई जेका चाल चलत आई जेका बिया का दस ना फकीर उहा त सफा छा बुधाए उहा जेका केड़ी हीरोइन बुधाए ई जेका कोने पंडू कून वाला केरा हीरोइन सफा एड़ी ना है बुध हुन के मुंजो डसरी से बुध के हेड़े कोपड़े सा इश्क करे सके थी असा त वरी जवानू जवान आपके खबर आ वडो जवान ही चरिया शर्म कोन थई जो हां मुचो ने गाल बुध ना हां तो साईं प्रणाम तो हां पर हाने तो कम करणो पवंदो मां नो कर हां तू जो हुकुम कर जो उस्ताद के 25,000 फुराया हूं ना हां ने का के तरीके से ये 25,000 वठना पवंदा को मसलो ही ना है चरिया मसलो ही ना है हां ना तू लगा मुसा परणाई से मां तो 50,000 ने गा वठी जा हल तो पादर था हूं हल हां ना पादर हण दे मतलब अगल जरे भजी ने ने दिया गुरु जो दुआ खपे असा खानदानी ये हुई मुंहिंजी सिर जा साईं तुंहिंजी अखियुनि में लुड़का ही लुड़क ख़ुशीअ जा जेके तुंहिंजे प्यार जी मिठास में लाड़ करे लड़ी पिया मुंहिंजे सिर जा साईं पंहिंजे लुड़कनि खे रोक त किथे तुंहिंजा लुड़क ॾिसी मुंहिंजी अखियुनि मां समुंड जो सैलाब न निकिरी पए ऐं उन सैलाब में पंहिंजो रूह तार करे तरंदो न वञे छो त मूं सॼी ज़िंदगी पंहिंजे वसीम जी अखियुनि में मोहबत ॾिठी आहे लुड़क न ईअं न चओ मुंहिंजे अखियुनि में अॼु बि तुंहिंजे लाइ मोहबत आहे ई रहंदी छो त मुंहिंजे लाइ कुल काइनात तूं आहीं जेके मोहबत जा ज़ंजीर हूंदा आहिनि एॾा त सख़्तु ऐं मज़बूत हूंदा आहिनि मोहबत करण वारा मरी वेंदा आहिनि पर मोहबत जा ज़ंजीर तां हयात ज़िंदा हूंदा आहिनि चंड चयो त चाह ॾियां सिज चयो त साह ॾियां ऐं मां चवां त तूं खपी ॿी हर शइ खे बाहि ॾियां केॾी न ख़ुशनसीब आहियां मां जो मूंखे तो जहिड़ो प्यार कंदड़ इंसान मिलियो आहे ख़ुशनसीब त मां आहियां जो मूंखे तुंहिंजी मोहबत मिली आहे शायदि मूंखां वधीक हिन दुनिया में को बि ख़ुशनसीब न हूंदो
साहब तव्हां मूंखे तंग छो था कयो? छो बार बार मुंहिंजे रस्ते में था अचो? छाची मुर्ख मां तोखे तंग थो कयां? तूं मुंहिंजी मोहबत खे समझी छो नथी? मां तोखां मोहबत थो कयां, मोहबत। ना है या मोहबत। जंहिंखे तूं मोहबत थो चवीं न उहे हवस जा ज़ंजीर आहिनि जंहिंमें तूं मूंखे जकड़नि थो चाहीं। इहे ज़ंजीर न मुंहिंजी मोहबत जा एहसास आहिनि। मां तोखे कीअं सम्झायां त मां तोसां मोहबत कंदो आहियां? मोहबत साहब तव्हां अमीर पे मोहबत कंदा आहियो न साहब? असां ग़रीबनि जो पेर असां अमीरनि जी जुतीअ में कोन पवंदो साहब, कोन पवंदो। तूं हथ न लाए मूंखे अमीर ज़ादा। तूं बार बार मूंखे अमीर ऐं ग़रीबी जो ताना छो थी ॾी? छो त मूंखे ख़बर आहे त तव्हां अमीर ग़रीब खे हवस सम्झंदा आहियो, पंहिंजे पेरनि जी जुती बराबरि सम्झंदा आहियो। मां त तोखे पंहिंजी ज़िंदगी ऐं पंहिंजी दिलि जो धणी सम्झंदो आहियां, पर मां हवसी इंसान न आहियां। साहब छो था मोहब्बत जो ढोंग रसी? हिकु दफ़े सिर्फ़ हिकु ॾींहुं असांजी ज़िंदगी गुज़ारे ॾेखार, पंहिंजे बादशाही तख़्त खे छॾे ऐं ही पंहिंजी अमीराणी पोशाक लाइ हिकु ॾींहुं रुगो असांजो ग़रीबाणो लिबास पाए पिनी ॾेखार। त पोइ मां मञींदसि त तूं मूंसां सची मोहब्बत थो करीं। ठीकु आहे, जेकॾहिं तुंहिंजी इहा मर्ज़ी आहे न त मां तोखे पिनी ॾेखारी, छो त मूंखे बादशाही जो तख़्त अमीरी लिबास न खपे। मूंखे सिर्फ़ु तुंहिंजी मोहबत खपे, सिर्फ़ु तुंहिंजी मोहबत खपे। नाल माहियो ते दे लगियां दिलियां, नाल सजण ते दे लगियां दिलियां, इश्क दा कलमा भर बैठे असां सिर दा सौदा कर बैठे, असां सिर दा सौदा कर बैठे। वसीम एतिरो जल्दी छा थियो सभु कुझु? अली तुंहिंजे वेह खां पोइ हुननि ज़ालिमनि मुंहिंजी मरियम मूंखां धार करे छॾी। हीअ उहा ई जाइ आहे जिते क़यामत खां अॻु क़यामत टुटी ऐं शमशेर ख़ान यज़ीद बणिजी मुंहिंजी मरियम मुंहिंजे अखियुनि आगे ज़ेर दफ़न करे छॾी। यार वाकई शमशेर ख़ान तोसां वॾो ज़ुल्म कयो आहे, त पोइ उथ हुन ज़ालिम खे अॼु ख़तमु कंदासीं। अली जेकॾहिं मां शमशेर ख़ान सां पलांद कयां हा त नफ़रत जो बारूद दिलि में भरे इंतकाम जो हथियार हथनि में खणी शमशेर ख़ान खे अहिड़ो त ख़तरनाक मौत ॾियां हा जो शमशेर ख़ान जहिड़ा पुट माइरूं ॾियण खां कसम खणी छॾींदा। पर अली मां पंहिंजो फ़ैसिलो अलाह ते रखियो ऐं तोखां मूंखां वधीक हुनखे सज़ा अलाह ॾींदो, ॾिसजां ॾींदो। वाकई वसीम अहिड़नि ज़ालिमनि खे सज़ा मिलणु खपे, पर यार अलाह बि अहिड़नि ज़ालिमनि खे ड्रिगो रसो ॾींदो आहे। अच पुटु अच। पुटु ख़ुशि त आहीं? हा चाचा मां ख़ुशि आहियां ऐं सुठ मज़े न। तूं ॿुधाए ख़ुशि त आहीं न? अॼु मां ॿीणो ख़ुशि आहियां। हिकु आहे ख़ुशी त मां तव्हांजे शहर में आयो आहियां ऐं ॿी आहे ख़ुशी त मुंहिंजी शादी तइ थी वई आहे। ॻोल्हियो हुनखे ॻोल्हियो जीअं असांखे धक हणी असांजे दिलनि खे ज़ख़्मी कयो आहे। असां पंहिंजे ज़ख़्मनि जो अहिड़ो त हिसाब वठंदासीं जो उमिरि भर यादि कंदो। पलां त पुराणा न आहिनि थींदा। अहिड़ो त अशर कंदासीं जो हू पंहिंजे पाण खे सुञाणे ई कोन सघंदो। जंहिं ॾींहं बि असांजे नज़र ते चढ़ियो त हुनखे मिटीअ में मिलाए छॾींदासीं, मिटीअ में। हेलो इंस्पेक्टर साहब, शमीर खान थो ॻाल्हायां।
शादी न कयो मां शमशेर के समझाए छॾींदसि पाणी न जॾहिं सिर खां मथे टपी वञे मीरज़ादी त पोइ हथ पेर हणणा पवंदा आहिनि। शमशेर खान, मां अॼु तोखे आख़िरी वार्निंग थो ॾियां। अॼु खां पोइ मां तोखे हुन पिनंदड़ छोकिरे सां ॾिठो त मूंखां वधीक बुरो केरु न थींदी। तव्हां हिकु जिस्म खे था चओ त रूह खां पहिरियां तारीख़ गवाह आहे। जॾहिं बि रूह जिस्म खां धार थियो आहे त जिस्म मिटी में दफ़न थी वियो। मीरज़ादी सम्झा हिनखे त छो थो मुंहिंजी पग खे हुनजे झोपड़े जो पर्दो बणाए। अदानी अलाह ईअं न कंदो। मां तव्हांजी पग खे भिटाई जे अच्छे कुबे वांगुरु पाक ऐं साफ़ सम्झंदो आहियां, पर अदा साईं मुल्क मुंहिंजे रग रग में समायल आहे। मूंखे मुल्क खपे न त मां मरी वेंदुसि। अदा मां मरी वेंदुसि। मुंहिंजो अॼु बि इनकार आहे। मां हुन पिनण वारी फ़क़ीराणी खे पंहिंजे घर में नौकिराणी करे बि न रखां। तूं कीअं थो चईं त मां हुनखे पंहिंजे घर जी न बणायां? अदा साईं तव्हां भली हुनखे हिन घर जी नूंहं न बणायो, पर हू मुंहिंजी ज़िंदगी जी मालिक आहे। खामोश! निकिरी वञ मुंहिंजे घरां। अॼु खां पोइ मुंहिंजे घर में तुंहिंजी का बि ज़रूरत कोन्हे, सम्झी? शमशेर तू परेशान न थी, मां खान साहब खे पाणे सम्झायां थी। न भले मां न, मूंखे अॼु ख़बर पई मुंहिंजो ऐं मुंहिंजी मोहबत जो अदा जी दिलि ऐं घर में को बि क़दुरु न आहे, त पोइ मुंहिंजो हिन घर में रहण जो को बि फ़ाइदो न आहे। भले चरिया तू ईअं छो थो चईं? मां ऐं खान साहब तोसां बेहद प्यार कंदा आहियूं। तूं त असांजी ज़िंदगी जो आख़िरी सहारो आहीं। बस भाॼी बस, मां हिन घर में तॾहिं वापसि ईंदुसि जॾहिं मुल्क हिन घर जी नो थींदी। हा नो थींदी। मूंखे हिकिड़ी ॻाल्हि सम्झ में नथी अचे। मां जॾहिं खां हिते आयो आहियां काफ़ी परेशान आहीं। मूंखे महसूसु ईअं थो थिए त तूं किथे शादी खां नाराज़ न आहीं। न बजना न, मां तोसां नाराज़ न आहियां। मुंहिंजी दिलि में तो लाइ इज़त आहे, पर अच्छा जेका बि ॻाल्हि आहे मूंखे खोले ॿुधायो। मां तुंहिंजे ॾुखनि ऐं सुखनि जो साथी आहियां। बजना तोखे त ख़बर आहे त बाबा बीमार थो रहे। मां तेसिताईं शादी नथी करणु चाहियां जेसिताईं बाबा ठीकु नथो थिए। बसि इहा ॻाल्हि आहे। चरी तूं जीअं चवंदी ईअं थींदो। मां हर वक़्तु तोसां गॾु आहियां। बस कुर्बज गाल हूंदी आ, सिक तुंहिंजी सजण लॻंदी आ, न त हितड़े दिल पर छो अचां न जे भाई त हर हर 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 छो अचां। बस कुर्बज ॻाल्हि हूंदी आ, सिक तुंहिंजी सजण लॻंदी आ, न त हितड़े दिल पर छो अचां न जे भाई त हर हर छो अचां
जो अकुल सब मुंह जो वयो किसी तो क्या खुशी थी दिया सिक्का तुझ सजण लग दिया न त हिचड़े दिल पर छो अचा न जे भाई त हर हर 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 छो अचा तोखे भारत आहे प्यारा भेजा अथई सब माण्हू मारा तोखे भारत आहे प्यारा भेजा अथई सब माण्हू मारा हीअ कोन दुनिया सहंदिया सिक तुझ सजण लॻंदिया न त हिचड़े दिल पर छो अचा न जे भाई त हर हर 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 छो अचा बस कुर्बत ॻाल्हि हूंदी आहे सिक तुझ सजण लॻंदिया न त हिचड़े दिल पर छो अचा न जे भाई त हर हर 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 छो अचा तुझी एतरी जुरत जो मुझी जागीर में भी प्यार जा पेच सरेआम तो पई। हाँ शमशेर खान तो हुक्म कर तमा हिन बिनी के कया लाकब जे हवाले न दिलबर ने इनके तो सिर्फ दिल में लाकब कबो दिल में खान साहब मोकल तो इनके मौत के हवाले कया मासा त हिनन के आखिरी मौक़ो ॾियूं था तमाम बिन्हनि खे बिहार ॾिठो न हिन जागीर में त दल जहिड़ो दफ़न करे छॾींदो था जहिड़ो दफ़न करे छॾींदो था। शमशेर खान तव्हां हिन शहर जा मालिक थी सघो था पर असां ॿिनि प्यार कंदड़ दिलनि जा मालिक नथा थी सघो। हिन शहर जो ऐं शहर वारनि जो मालिक सिर्फ़ मां आहियां। शमशेर खान मालिक आहे। अचो मुझे बच्चे के जो साहब अल्लाह जे नाले मुझे बच्चे के छडियो इन के राम के वसा करी बंदे हशर तो हणे के ता दो ता कयो वरो द्वारी है के वता लचरी दा तांगे हशर को दा तार सच्चू चवंदो आ सच तडे मची वींदो आ मच हे डोही डोही जा पुटरा है साहब अल्लाह साहब इन के अल्लाह दातन नकी हाँ मां यार शमीर तुझे अचण जी कहिड़ी ज़रूरत हुई तुंहिंजे फोन ते ई कमु सॼो थी वञे हा साहब असांजो ॾोहो कहिड़ो तव्हांजो ॾोहो इहो आहे शमशेर खे तव्हांजी भेण मोहबत जी ॼार में फसायो आहे। साईं मां हथ तो बता था ॾोहो कहिड़ो मूंखे हथ न बदत हथ बधाइण शामिर खान खे बद ॿिनि ॾींहंनि जी मोहलत ॾियांव थो ही शहर छॾे वञो
न त तव्हांजी झोपड़ियुनि खे बाहियो ॾेई छॾींदुसि। बाहियो। नाल माहियो तेरे लगियां दिलियां, नाल सजन तेरे लगियां दिलियां, इश्क दा कलमा भर बैठे असां सिर दा सौदा कर बैठे, असां सिर दा सौदा कर बैठे। नाल माहियो तेरे लगियां दिलियां, नाल सजन तेरे लगियां दिलियां, इश्क दा कलमा भर बैठे असां सिर दा सौदा कर बैठे, असां सिर दा सौदा कर बैठे। रांझा किबला रांझा काबा, रांझा किबला रांझा काबा, रांझा किबला रांझा काबा, रांझा किबला मलिक मैना मंझिया वाला, मलिक मैना मंझिया वाला, दिल सजदा की तारा झेनू, दिल सजदा की तारा झेनू, असां सिर कदमा चो धर बैठे, असां सिर दा सौदा कर बैठे, असां सिर दा सौदा कर बैठे। जेकॾहिं तुंहिंजी इहा मर्ज़ी आहे त मां तोखे पिनी ॾेखारियां। लिख आई वे किस्मत कीता, लिख आई वे किस्मत कीता, प्याला इश्क दा भर कर पीता, लिख प्याला इश्क दा भर कर पीता, प्याला इश्क दा भर कर पीता, क्या करे सी मौला दोज़ख मैनू, क्या करे सी मौला दोज़ख मैनू, असां यार ते तौकल कर बैठे, असां सिर दा सौदा कर बैठे, असां सिर दा सौदा कर बैठे।
पंहिंजी अमीराणी पोशाक लाइ हिकु ॾींहुं रुगो असांजो ग़रीबाणो लिबास पाए पिनी ॾेखार। बाबा मां मञा थी त ही जेको कुझु बि थियो आहे सभु मुंहिंजे करे थियो आहे, पर बाबा मां ग़लति न आहियां। बाबा चाचा चाचा मां सच थी चवां चाचा, मुंहिंजो यकीन कयो चाचा, मां ग़लति न आहियां चाचा। मां कुझु बि ग़लति न आहे कयो। मंजरा तूं मुझे यकीन कर। मुझे ता सब ॻाल्हायो छो नथा? मां ग़लति न आहियां, मुझे यकीन कर, मां कुझु बि ग़लति न आहे कयो। मंजरा अदा मुझे सोना भाउ, तूं त मुझे यकीन कर। अदा मूंसां ॻाल्हाए। अदा मूं कुझु बि ग़लति न आहे कयो। अदा सच थी चवां, अदा मूंसां ॻाल्हाए। मूं कुझु बि ग़लति न आहे कयो, मूंसां ॻाल्हाए छो नथा? बाबा मां ग़लति न आहियां, मां ग़लति न आहियां। असांखे ख़बर आहे त तूं ग़लति न आहीं, पर ॾुख सिर्फ़ु इन ॻाल्हि जो आहे त तूं असांखे ॿुधायो छो। मुंहिंजी सोच मुंहिंजे दिलि में का बि मेर न आहे। मां ग़लति न आहियां, मां ग़लति। अॼु जेकॾहिं उहा फ़क़ीराणी हिन रस्ते सां गुज़री न त हिन जे आबरूअ खे ज़रूरु बेआबरू बनाईंदासीं। उन मोतबर जो सोचो जंहिं असांजे चेहरे ते घाव ॾिनो। उन सां बि अहिड़ो होशियार कंदासीं जो पंहिंजे पाण खे सुञाणे ई न सघंदो। दोस्तो हिकिड़ो शिकार त पाण अचे पियो। तू छोरी खे बचाए दी, पर असांखां अॼु तोखे केरु बचाईंदो? उनजी इज़त जूं त एतिरियूं छतियूं कंदासीं, छतियूं गॾु कंदे उनजी सॼी उमिरि गुज़री वेंदी। पर हिन जूं बि छतियूं कंदासीं। ॾिसूं था त हिनखे केरु थो बचाए, त पोइ छा था ॾिसो। तो त पंहिंजो पाण खे हिन शहर जो मालिक सम्झंदो आहीं न। अॼु हिन शहर जे मालिक खे चेहरे ते एतिरा त घाव ॾींदासीं जे हिन शहर जो कुत्तो बि न सुञाणे सघंदसि। अॼु असां त पंहिंजे चेहरनि ते लॻल घाव जो पलांत कयोसीं। बाक़ी रही उहा छोरी जंहिंजे करे तूं असांजे चेहरनि ते घाव ॾिना। उन छोरीअ सां अहिड़ो हशर कंदासीं जो सॼी उमिरि
पंजो मुंह भित में हयो रोंदी। एक ॾींहुं जमण एक ॾींहुं मरण तेरी ॿिनि ॾींहंनि जी हिन दुनिया में तूं प्यार सवा बेकार न कर के वेझाई दूर अलाहू के वेझाई दूर के दूर ॿियो ॾा सुपरी के चढ़ना चित ते के न विसरन मूर जिए में कुंडिया पूर ते दिल वरा का दोस्त दे पवेजा प्रभात सामाक न भायो मानो यार रोए वेचारी रात दिसो दुखो इनके खिलना मानो गालत कर ही गोड़ा केर डई जो थई कवलन जेड़ी कोमल दिल ते गुलड़न जेड़ी नाजुक दिल ते यार टांडा के रखे जो थे खिलना मानो गालत कर तेरी गालत कर ही बूढ़ा केर डई जो थे कवलन जेड़ी कोमल दिल ते गुलड़न जेड़ी नाजुक दिल ते यार टांडा केर रखे जो थे खिलना मानो गालत कर तेरी गालत कर सोना गालत कर गायन वारा टकरन सां गॾु उडरण वारा हुणकण बरसण गायण वारा पग पग खुशियूं विरछण वारा पग पग खुशियूं विरछण वारा छाजो ज़हर चढ़े जो थे कवलन जेड़ी कोमल दिल ते कवलन जेड़ी कोमल दिल ते बुलड़न जेड़ी नाजुक दिल ते टांडा केर रखे जो थे खिलना मानो गालत कर तेरी गालत कर ही बूढ़ा केर डई जो थे कवलन जेड़ी कोमल दिल ते कवलन जेड़ी कोमल दिल ते टांडा केर रखी जो थे खिलना मानो गालत कर तेरी गालत कर सजन गालत कर जानी गालत कर एतरी जुरत
तव्हां शमशेर ख़ान सां हथ चुरांट कई आहे। साहब असां खां ग़लती थी वई आहे, असांखे माफ़ कयो। तव्हांखे हाणे ख़बर पवंदी त थाणे जी हवा छा हूंदी आहे। साहब मां त हिननि खे झलींदो आहियां पर हिन जा सदाई फशरीअ में हथ हूंदा आहिनि। साहिबु मूंखे इजाज़त ॾियो न त मां हिननि खे बाठा बि ठोकियां ऐं हिननि खे सवलो करे छॾियां 5 मिंटनि में। साहब आइंदा अहिड़ी ग़लती न थींदी। माफ़ी तव्हांखे वाजिबी माफ़ी मिलंदी आहे। माण्हू मूंखां राग नथो सघे। अरे मूंखां इल्मु वठो, मां मरी वेंदुसि मूंखां वठो। असां जेका ॻाल्हि तुंहिंजी आहे न, जेको तूं ॻाईंदो न, वाह वाह कमाल थो ॻाईं। माण्हू अलाए छो छिता थिया आहिनि तुंहिंजे लाइ। ॿियो को अचे ई कोन थो जा। साग गनर बसि भिंडी तूरी, साग गनर भिंडी तूरी। 2 साल थिया आहिनि मां ॿुधी ॿुधी मां ई चरियो थियो आहियां। बाबा साग गनर भिंडी तूरी तूं यादि नथो कर सघीं, हिन में मुंहिंजो कहिड़ो कमु। अॻिते बि कुझु चओ न बाबा, इन खे तूं यादि ई कोन थो करीं। साग गनर भिंडी तूरी, साग गनर भिंडी तूरी। मां इहो यादि करे करे थकिजी पियो आहियां। अॻिते तोखे अचे ई कोन थो त छा असांखे ॿुधाई। बसि कर। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। ओरे खीसे में ओरे। ओके भाई। मसा खाई। यो दे आला वाल असा खीरा। अचण में ॾाढो शागिर्द मुंहिंजा देर कई आहे न। हा बस देर थी वई। अब तूं सिधो थी वियो, तुंहिंजो सामान किरी पवंदो बाबा। हा सादे अबा हाणे मसलो ईअं थियो जो तो राग असांखे सेखारे मतलब मां एॾो पक्को रागी थी वियो आहियां बाबा। जिथे ॻायां थो न माण्हू उल्टियूं करे भॼींदा आहिनि। हाज़मे वारो राग थो ॻायां। ऐं ॿिए हंधि हिकिड़ो ॿाराड़ी में ॻायमि साईं, छा ॿुधायां आ कयम ईअं वणनि मां पकी टां करे उथी आहे। हिते रखो। ऐं इहो त राग कारतूस ऐं राग बंदूक अथई। इहे पाण में राग कारतूस ऐं बंदूक जो पाण में मिलाप आहे। हा साईं हा। जॾहिं इहे मिलंदा त ठका थींदा साईं। हाणे मसलो जंहिं लाइ मां राग सिखां पियो न उस्ताद, मसलो त उते ख़राब थी वियो आहे। उन छोकिरीअ जी शादी बि थी वई, 2 ॿार बि थी वियसि। बदकिस्मती सां उहे 2 ॿार जिथे ॾिसंदा न मूंखे चवंदा मामा। सुठो जो भेण कोन हिकिड़ी थी पई न। सही आहे। मामो त ॿियो केरु चवाई कोन थो न। हाणे ॻाल्हि ॿुध न। ॿियो असांजा भला ॿियो कुझु न 25,000 त उहे हराम थी विया। हा न बाबा हाणे उहे ॼण कुतो खाइयो। बाबा तूं हथ हेॾे न कर, हेॾे ॿियो बि वेठो। मतलब उस्ताद मतलब तव्हां ग़लति था ॾियो। मां हिकिड़ो वॾो खान साहिब कुतो खाइयो, माना थोरो हथ हेॾे बि न। उस्ताद ॻाल्हि ॿुध, असां कॾहिं बि ईअं न चयो आहे त कुतो तूं ई न। ही आंगुर काढ़ी थी न है, इहा इन मथे। हिकिड़ो मिंट। हेलो जी SHO साहब। हा उते उस्ताद वटि वेठो आहियां, जंहिंजी ॻाल्हि तव्हां कयुमि। न पुलिस घणी हथियार न बसि ख़ैरु आहे। ॻाल्हाए था वठूं पाण में। उस्ताद मुंहिंजो हाणे ईअं न आहे, तव्हां सां त यारी आहे पहिरियों मथे ते। हा ख़ैरु आहे जी हा। एड्रेस तव्हांखे ॾेई आयो आहे न। हा बसि माना ईअं सम्झ 1/2 कलाक देरि थिए मोबाइल ते पुॼे। हा ठीकु आहे। ॿुधो उस्ताद, इहो मां तूं कॾहिं वारी कोई बंदि थियो। असल में छा यारी दोस्ती आहे, कुझु रखणी पवे थी। पैसा ईअं माना ज़ाया थी वञनि, इहो त सही आहे न। हाणे मसलो हीअं आहे बाबा, ॾिस न तूं बचो जीअं तूं चईं तीअं मां करण लाइ तयारु न। अॻे त मुंहिंजे घर बि हली पियो। न सदा बच्चो ई मुंहिंजो। मां शागिर्द माना बच्चो। अलाए जेकॾहिं ग़लती सां माण्हू अची वेंदो त उहे असांजूं माऊं भेनरूं। हाणे त माऊं भेनरूं थींदियूं न साईं। बच्चो हा साईं, वॾो तालुक आहे। ऐं मुंहिंजी मासी जो नालो बि अलाए छा नूरी हुई, यादि हुई। अरे न बाबा, ये हिनजी बात जो न उस्ताद, पैसा तो मासी ना है न। हा हिनजी मासी जो। हा असल हाणे मसलो ई आहे जो 25,000 असांजा तरनि, उहे कीअं तरनि जो हिकिड़ी नंढड़ी फरमाइश ॾिनी आहे। ॾिसो न, मां फरमाइश हर पूरी कर, पर ॿेड़ी मुंहिंजी पोइ जान छॾी। हा जान छॾींदासीं। हा हाणे मसलो नंढी फरमाइश आहे त मेहदी हसन खान साहब जो कलाम आहे त ज़िंदगी में त सभी प्यार किया करते हैं,
मैं तो मर कर भी मेरी जान तुझे चाहूंगा क्या ईअं आहे न इहो असांखे रुगो माना यकतारे चपड़ी वारे अंदाज़ में ॿुधा बस बाबा इहो त ॾाढो ॾुखियो आहे पुलिस घुरायो सुठो न न हाँ साहब जिंदगी में तो सभी प्यार किया करते हैं यूं साहब जिंदगी में तो सभी अभी प्यार भेड़ किया करते हैं ताई भेड़ नाम लखा मना वाली पुलिस के कार हाँ अदा में तो मर करे अभी मेरी ये जान तुझे जिंदगी में तो सभी ये चाहूंगा किधर गया है हाँ चाहूंगा तो दिल को कहा यो चले कौन तो याद हेलो साहब ओ साहब 50,000 दे साहब 50,000 राजी अरे कौन है किथे आ यार वसीम अॼु तुंहिंजी अलाह ॿुधी आहे अॼु मूं शमशेर ख़ान खे सॼे शहर में पिन ते ॾिठो आहे अली मूं तोखे चयो हो न त अलाह जे दर देर ज़रूर आहे पर अंधेर न आहे अलाह जी देग तती आहे ऐं अञा तपंदी तूं ॾिसजांइ त शमशेर ख़ान खे अलाह केॾी सज़ा थो ॾे शमशेर ख़ान खे अलाह सज़ा ॾींदो तूं एतिरो त लाचार ऐं बेवस थींदो जो पंहिंजे ज़ुल्म जो अहसासु थींदुसि एहसासु ज़रूरु थींदुसि अलाह हुनखे सज़ा ॾींदो ज़रूरु केरु आहियो तव्हां मुंहिंजो नालो शमशेर ख़ान आहे छो आयो हिते अञा को पलांद रहियल अथव छा आख़िर तव्हां सां ग़रीबनि जे पोयां छो पिया आहियो अॼु तव्हांजे ख़ातिर असां हीउ शहर छॾियो था वञूं तव्हां शहर छॾे वेंदो त मां मुल्क खां सवाइ मरी वेंदुसि छो त मां मुल्क सां बेइंतहा मोहबत कंदो आहियां बेइंतहा मोहबत पर मां तोसां मोहबत नथी कया ऐं न वरी कंदसि मुंहिंजी मोहबत मुंहिंजे सौट मजने सां आहे जंहिंसां मुंहिंजी शादी थियण वारी आहे ॾिसाव असां ग़रीब ज़रूरु आहियूं पर एतिरा किरियल न आहियूं जो तव्हांजो हर ज़ुल्म सहंदा रहूं मुल्क सिर्फ़ु हिकु चकर मुंहिंजे अखियुनि में अखियूं मिलाए ॾिस मूंखे इहो ॿुधाए मुंहिंजी तोसां मोहबत न आहे ॿुधाए मुल्क मां त तोसां एतिरी मोहबत कंदो आहियां जीअं मरण वारो को ज़िंदगी सां कंदो आहे मूं तुंहिंजी मोहबत ख़ातिर पंहिंजो भाउ पंहिंजा दोस्त शान शौकत मिलकर सभु छॾे ॾिनी तो चयो मूंखे पिनी ॾेखार मूं झोली झले किरन वांगुरु पिनंदो रहे ऐं तूं चवीं त मोहबत न आहे छा थियो छा थियो मुर्गे छा थियो
तू पंहिंजा अहिड़ा हाल छो करे छॾिया आहिनि मुंहिंजा बच्चा? छा थी वियो आहे तोखे? अदा से अॼु हिन मोहब्बत जो फ़क़ीर तोखां कुझु घुरण आयो आहे। तो वटि मोहब्बत ख़ातिर सुवाल थी आयो आहे। हिन ख़ाली झोली में कुझु पैसनि जी ख़रीद ॾियो मूंखे। ॾिस तुंहिंजी मोहब्बत तोखे कहिड़े रस्ते ते बीहारियो आहे। अञा बि वक़्तु थी मुंहिंजा भाउ घर मोटी अच पंहिंजे। अदा से मां घर मोटण लाइ न आयो आहियां। मुंहिंजी मोहब्बत ज़िंदगी मौज आख़िरी पसंद आहे। उनके ऑपरेशन लाइ मूंखे खुदा जे वास्ते 20,000 रुपया ॾेता। मां तोखे हथ थो ॿुधां, तोखे पहिरें दफ़ो आना मूंखे 20,000 ॾे। मुंहिंजा भाउ ही मुंहिंजी सॼी मिल्कियत, ही सॼी जागीर तुंहिंजी आहे। पर हुन पिननि वारी लाइ मूं वटि 20 रुपया बि न आहिनि। भॼो तरक़ी मरी छॾो। ये नथो मुंहिंजा भाउ, ये नथो अमान, वो मुंहिंजी ज़िंदगी आहे। मूंखे न मिलंदी मां मरी वेंदो। मरी वेंदो खान साहब, अॼु तो 20,000 जे करे मुंहिंजे पुट खे जवाब ॾेई छॾियो। ही मिल्कियत, ही जायदाद कंहिंजो आहे? सभु कुझु त हिन जो आहे। हिन जे करे छा तव्हां सभु कुझु विसरी वियो आहे? त हिन जे करे मूं मुंहिंजी औलाद जी ख़्वाहिश खे ख़तमु कयो। सभु हिन जे करे। अॼु तूं मूंखे न पर पंहिंजे पुट खे तो ही ज़ायो आहे। खान साहब, मां तोखे कॾहिं बि बख़्श न कंदसि। कॾहिं बि न। खुदा जे वास्ते ईअं न कर खान साहब। मीरज़ादी बिल्कुलु सच थी चई। मां हिनखे पंहिंजे पुटनि वांगुरु पालियो आहे। मूं हारायो, हिन जी मोहबत खटियो। मीरज़ादी अंदरों वञी 20,000 खणी आ। नरो मुंहिंजा भाउ, नरो तूं। अच्छा तूं बि नरो मुंहिंजा। खान साहब, ही पैसा वठो। समझे असां हारायो, जी मोहब्बत खटी वई। दादा ही वटि पैसा वञी मुल्क जो इलाज करा ऐं हुनखे चइजांइ त हू असांजे घर जी जल्दी न थींदी। हा मां हिन मारे थो वञा।
ए मुंहिंजा महबूब, मां हाणे हिन बेरहम दुनिया में तोखां सवा नथो जी सघां। ए मुंहिंजा ख़ुदा, ही मूंखां साफ़ पंहिंजी अमानत वापसि वठ। मां पंहिंजी मरियम खां सवा हिन बेरहम दुनिया में नथो जी सघां। मां नथो जी सघां। पंहिंजी ॾिनल ज़िंदगी मूंखां वापसि वठ, वापसि वठ, वापसि वठ। हे शमशेर खान, हिन शहर जो मालिक अॼु कंध झुकाए तोखां माफ़ी वठण आयो आहे। मूंखे ख़बर आहे मां तुंहिंजे माफ़ी जे लाइक़ न आहियां। तुंहिंजे ॾिनल परा ते मूंखां मुंहिंजी ज़िंदगी तबाह करे वरिती आहे। तुंहिंजे ॾिनल परा ते मूंखे ज़िंदगी जे अहिड़े मोड़ ते आंदो आहे न को मां जी थो सघां न को मां मरी थो सघां। मां हाणे सभु सम्झी वियो आहियां त मोहबत जा ज़ंजीर दौलत खां ज़ेवर खां वधीक हूंदा आहिनि, वधीक हूंदा आहिनि। तुंहिंजे ॾिनल परा ते हिन दिल में मोहबत ॾिनी, पर दुनिया जे रीतनि ऐं रस्मनि मूंखे मोहबत खां परे करे छॾियो। हाणे त मां न जी थो सघां न मरी थो सघां। हे मोहबत जी ख़ाली झोली खणी तो मोहबत जे सफ़ीर खां मां माफ़ी वठण आयो आहियां, माफ़ी वठण आयो आहियां। हाणे ख़बर पई आहे त महबूब जी ज़िंदगी छा थींदी आहे। मोहबत जो पैगाम कंहिं इंसान खे नसीब थींदो आहे, कंहिं इंसान खे नसीब थींदो आहे। मां तोखे हथ थो ॿधां त मूंखे माफ़ कर। मुंहिंजो गुनाह अहिड़ो आहे जंहिंजी त माफ़ी ई न आहे। तोखे कसम आहे मरियम जी मोहबत जो, तूं त मोहबत जो सफ़ीर आहीं, त पोइ मूं गुनाहगार खे माफ़ कर। तोखे वास्तो आहे मरियम जो।